भाई लोग हम अभी एगो बहुत ही तगड़ा खबर लेके आ गइल बानी। आज के जौन मैच बाटे आईपीएल के मैच हैदराबाद में 3:30 बजे और 7:30 बजे दूगो मैच बाटे। उ मैच में नीलकमल सिंह कमेंट्री करत नजर आई हैं भोजपुरी भाषा में, जौन कि जियो हॉटस्टार पे होई। तो रउआ सब बेसब्री से इंतजार करी, तुरंत पहुँचिए, 2:30 बजे वहाँ पहुँच जाइए। ई बात के जानकारी उ खुद आज देले हैं। नमस्ते भाई लोग, का हालचाल बटे। जय भोजपुरी। आज हमारा अलबानी दोपहर 2:30 बजे भोजपुरी लाइव कमेंट्री में जियो हॉटस्टार पे आप सब प्यार बनौले रही जा। आज डबल मैच बटे, डबल धमाका हुई। सही झंडा लहरात रही भोजपुरी के। जय हो भाई लोग, नीलकमल सिंह के ई खबर देख सुन के कैसा लागता समझत, और जियो हॉटस्टार पे जाते रहे सेलिब्रिटी बन के कमेंट्री करे। ये बहुत बड़ा बात बा भोजपुरी इंडस्ट्री खातिर। हमनी खातिर इहो बड़ा बात बा कि आवे वाला बहुत बड़ा स्टार बनी है समझत। और अभी तक कोई मैंने बड़ा स्टार में ना पहुँच पावेला, ई नीलकमल सिंह पहुँचत रहे। देखत रहे बहुत गर्दा आजकल करत रहे। चलो अपन प्यार आशीर्वाद बनौले रहा नीलकमल सिंह के जोरे। तो चलो बात करल जाओ इनकर, अगर यूट्यूब पे ट्रेंडिंग म्यूजिक के तो हम दिखावत नहीं। तो भाई लोग, अभी नीलकमल सिंह के ट्रेंडिंग गाना के बात कल जाओ तो म्यूजिक सेक्शन में इनकर अभी देखिए 3 नंबर पर डांसर पिया गाना चलत बाटे। 9 दिन पहले रिलीज भइल रहे, 8 मिलियन व्यूज आ गइल बाटे। इनकर एगो आउ गाना बाटे जो ट्रेंडिंग में चलता है, लाइसेंसी गाना। एगो 5 दिन पहले रिलीज भइल आकांक्षा पुरी के साथ, 3 मिलियन व्यूज आइल बा। एगो आउ गाना चलत बाटे लड़की दीवानी, 36 मिलियन व्यू आ गइल बा। 3 हफ्ता पहले रिलीज भइल रहे। तो 3 गो गाना नीलकमल सिंह के चलता ट्रेंडिंग पर। तो भाई गर्दा बाड़े, इनकर जवाबे नहीं किया। अब तो आवे वाला समझ ली कि पवन सिंह खेसारी लाल के बाद सबसे बड़ा सुपरस्टार केहू बात तो नीलकमल सिंह। हम आज ही लिख देते नहीं, वो सब देखो हम आज के बाद हमार बात याद करम। आवे वाला टाइम के भाई बहुत बड़ा स्टार बन बाड़े, इनकरा आगे केहू ना रहे। जैसे आजकल पवन खेसारी बाड़े, तो आवे वाला टाइम में यही बड़ा स्टार रही हैं। तो चलिए तन कुछ बात कर लेवल जाओ खेसारी लाल के। तो खेसारी लाल के गाना आइल बाटे पायल गाना, 5 घंटा पहले रिलीज भइला। 1.7 लाख व्यू आ गइल बा। आराध्या फिल्म यूट्यूब चैनल पर रिलीज भइला। अगर ई गाना के बात कल जाओ तो एमे जौन हीरोइन लौकत ताड़ी कोमल सिंह बाड़ी। ई गाना गइले बाड़े खेसारी लाल यादव आ शिल्पी राज। ई गाना लिखले बाड़े विशाल भारती जी। तो भाई लोग गाना के बोल बा, आवाज़ कर तारा जा पायल उतार दो। आ पूरा गाना देखे के बता राधा फिल्म्स यूट्यूब चैनल पर जाई, आ गाना ही पूरा देखी। एगो और हम न्यूज़ दिखावत तनी, देखिए है खेसारी लाल स्टेज शो करत तड़े। हाँक दी बेना गाना पर नाचत तड़े, उघारे होके नचले बाड़े। थोड़ा सा देख ली वीडियो रहो। तो भाई लोग पूरा वीडियो देखे के बाद खेसारी म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल पर जा लोग, जाके ऊपर देखा लोग। हमें जब फुल वीडियो अगर चलाई नहीं तो खेसारी भैया के टीम मार दी कॉपीराइट। तो चलिए भैया आज खातिर इतने, हम मिलम फिर रउआ से कोनो नया वीडियो में। तब तक खातिर प्रणाम, नमस्कार।